एक बेर जब कहै छी से गप कोई न पूछे छै। एहि भरल सभा में ककरो से जाके पूछी ते जे कनिया देखल जाइ छै तऽ एगो पहिले बात कहै कहि दै छै। छियौ, सबके नहि पूछै छै, लेकिन तोरा सनक छौड़ा जे होइ छै ओ कहै छै कनिया देखबै तऽ ओकरा पूछै छै तू की सब लए के एलियै। ए हो बा, एकरा बुझि नहि देलको भगवान। ई सब चीज नहि पूछे छै के जकरा इच्छा होइ छै जे से दै छै। तोरे बुझ से हमर चलै छै ई राजपाट, हमरे तोरे बुझ से चलै छै। ई सब चीज किया पूछे छै? आ पूछे छै तऽ कहि दियौ किसे लए के लिए ये। किसे लए के लिए? हे गे बड़की माय। हाँ बोल ले। तोरा ने तोरा दुल्हिन ने कलकतिया साड़ी आ तोरा ला कान के बाली। हर पढ़िए ना तो तोरे कलकतिया साड़ी ला हमर दुल्हिन बैठल छै। अरे अच्छा देखा देखा बड़की माय। देखे एक बेर ओकरो देखा देते, ओ छौड़ो के देखा दे एक बेर। हे रे हे छोरा देखिए ने। देखली राम रे। राम राम। हे गे बाबू के बाबू, हे गे कोन खेत से उठा के लावली रहे? हे रे हे, सुनै जा के एकर भाषा केहन निकले छै। हे रे ई खेत के चीज छियै। वएह वएह तऽ कहै छियौ जे कतऽ से लावली, तोर तऽ दुल्हिन लागै छौ साक्षात काली माय रहे। पढ़िए न तऽ क्या रहते काली माय रे? ला देवी के नाम कह तऽ गारिये दै छै, तब तोर तब दुर्गा माँ छियौ ने। आँय तू तू देख लेले ने, ओते लबर लबर नहीं कर। माँ जी। ए बोले सौसे छै के पुतहुए छै, पुतहुए छै के सौसे छै। माँ हाँ जी। दुल्हिन की बात छै? आब छाती के सन बर्दाश्त नहीं जैता। दुल्हिन जा तू आराम करिहो, हम बड़े बाबा से बात कर ले छियै। हेगे आगे एकरा कही हेलो। गे ननकी, एकरा लेने जो कनी आराम करा दी है, कनी सेवा कर दी है। ठीके छै छोटकी गे बन मुकड़ी। की गे सुपने का? बंदोदरी। हे गे बड़की माय। हाँ बेटा। चल है नया सामने में आगो गप छै। हाँ बोल ले। हे गे बड़की माय, ऐसा गप के छोड़ आप बता कि भोज दभी कि नहीं दभी? बेटा जब तू सर आइए। समाज सब एक छी। आप हैं छोटी सी बच्ची अंबिका कुमारी जी की तरफ से प्रभु के दरबार में शानदार बड़ी श्रद्धा से बड़े अपार दिल के साथ शानदार 5 रुपए से पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बेटा जब तो पोपीपुर नंदग्राम के सर समाज एक छो बाबू, तो भोज तो हमरा करे पड़ते बेटा। 3 हे गे बड़की माय। बोल ले रे। भोज दे देबी? जरूर देबे बेटा। जब तू भोज दे के लिए तैयार छी बड़की माय, ते भरल सभा में कह दे कि क्या साँझ भोज देबी? बेटा 3 साँझ भोज जरूर देबो बाबू। 3 साँझ दे देबी? हाँ बेटा। तो बड़की माय इहो कह त पहिलुक साँझ में कोन चीज के भोज करबी? पहिलुक साँझ में बेटा दाल भात तरकारी देबो बाबू। दोसर साँझ? आ दोसर साँझ में घूम घुमौआ। घूम घुमौआ ककरा कहै छै गे? गाम गाम खाइ छौ पता नहीं लागे छौ। ओहो घुमा घुमा जे बनबै छै गे? हाँ रे। जिलेबी पूरी के? हाँ जिलेबी पूरी के भोज देबो। आ तेसर साँझ में कथी के भोज करबी? तेसर साँझ में बेटा उजरा या करिया गोले गोल देबो। हेगे घुमा घुमा उ से सिखा देलको के घुमा घुमा बोलै छी। हमरा के सिखेते रे? बूढ़ छी, बूढ़ वाला बात करना, घुमा घुमा कहै छी उजरा गोले गोल। त खाइ छी त नहि टेर लागै छौ, गामक मरर छी ने रे। एतबा एतबा गए? हाँ रे, हाँ, बोल ने। अच्छा, उ उजरा या करिया? ओहो, रसगुल्ला के भोज देबी के? हाँ रे। तेना कोन रसगुल्ला के भोज करबै? हाँ, रसगुल्ला के भोज करबो। हेगे भरकी माय। हाँ, बोल ने। एगो गप हमरो मन भी। जब एते बात तू मना लेलही ते एक बात माने में की लागल ये बेटा? नहीं नहीं कहबो, कहीं जे नहीं मानबी भरल सभा में गैर ते देती छी, बेइज्जती भए जाई। सुने ने, तू बोल ने, जरूर देबो बाबू। ना गए, हम नहीं कहबो। तोरा कहै छो ने बोले ले। कह दिया। हाँ, बोल ने। जय दिन दालि भात तरकारी के भोज करिहे। हाँ। तो वही दिन ए सुन न, पापड़ देबी न पापड़? जरूर देबे बेटा। बड़की माय, पापड़ के तोड़िहे न, पापड़ के सौंसे सौंसे रह दी है आ भोज करिया। आए गाम के बाबू भैया माँ बहन से जे खेतै तो बाप रे बाप, हाय गे, नाम भए जेतौ नाम। कते बड़की में सौंसे सौंसे पापड़ देलकै भोज में, बुझली ने? ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहतो। तऽ ई कह, कै दिन में चलि एबो? आज के पचमा दिन बेटा, मुँह धोले धोले हमरा दरवाजा पर चले हो। ठीके छै बड़की में, हमें पचमा दिन दुनू बाप बेटा मुँह धोने धोने तोरे दुआरि पर आबि रहल छियौ, बुझली ने? ठीक छै बेटा। हाँ, जल्दी जो, ओहो सबके लए ले, व्यवस्था कर, कोनो चीज में कमी नहीं होना चाहिए भोज भात में, बुझली ठीक ने? छै बाबू। अहे गे। हाँ। अही टा ई पंचायत अभी के पूरा मधुबनी जिले में भोज देबे? तोरा जतऽ तक हेतौ ओतऽ तक निमंत्रण दए दिहो बेटा। तोरा जते तक हेतौ तते तक दए दिए, आ ओहिके बाद जे छै हम देख लेबै बड़की में, बुझली ने? ठीक छै बेटा। चल जो, व्यवस्था करते हम आबि रहलियै। हे श्रोता समाज, एहि पोपीपुर नंदग्राम के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये, ताकि बाबा धर्मराज के आ घर के देवी गहिल के साक्षी राखै छियै कि गे माँ, अगर तोहर सच्चा भक्ति कैले हेबा तऽ 5 रोज से पहले हमर बेटा चले हो घर, ताकि एहि पोपीपुर समाज के मुंह में ताला लग हो। आगे तो हरे सो मारी गहिला माँ, घर के देवी जागा दम्मा भवानी के। घर के देवी जागा दम्मा भवानी माँ, रही है माता जी के बेटा के पारसा समाई। राखी है ना जरिया गे मैया, बेटा के गेऊ पर में गे राखी है। किया हे मैया, किया हे देवी। निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। चलो, हम सभी आदमी के दसों कॉल जोड़ के प्रणाम करै छी। एहि खातिर कि कला एहन चीज छियै जकरा पास छै वएह देखा सकै छै। अहाँ सबके हम ने आर के नया कलाकार नहि छियै और कह बुझियौ तऽ बाल बच्चा समझ के माफ कए देबै। अहाँ सब शांति के दान दए के सुनियौ, एक से एक सीन छै बाबा धर्मराज के। अहाँ सबके सुशील पनियार के ओर से, सब पार्टी के ओर से देखाल जेतै। अहाँ सबके प्रणाम करै छी। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अहाँ सबके बीच में हम ज्योति के रोल लए के आयल छी और ज्योति के रोल अहाँ सबके बीच में हम देखाम। तो चलू, गोसाई बाबा से साथ करने रहे हौ धर्मराज बाबा, हम 12 बरस के बाद हम कनली वन से पॉपीपुर जाइ छियै, हम ओना नहीं जेब। तो वही समय में गोसाई बाबा ज्योति के आगू पीछू करे रहे। किया तो ज्योति बाबा का 12 बरस बीत गए रहे कंडली वन में और धर्म के नाम उठा रहा रहे। तो समाज बाबा वही समय में गोसाई बाबा लाके पोपीपुर के सीमान पर और गोसाई बाबा के कल के हौ गोसाई बाबा, एक कॉल हम तोरा पोपीपुर के सीमान पर ले लेब तब हम जान घूम जेब। कहलकै तपसी, जे कॉल तू मांगब तोरा मुख से निकलते हमर वाणी में तैयार रहबै। तो ओहि समय में ज्योति बाबा कल के हमरा जोगी फकीर के रूप धरा दा कि गांव में हम घूम घूम के हित बन समाज माय बहन सबके देखबै, लेकिन गोसाई बाबा हमरा पोपीपुर के माय बहन सब हमरा कोई नहीं चिन्हना चाही। गोसाई बाबा कल के की तपसी तोरा पोपीपुर में कोई नहीं चिंता कोई नहीं, लेकिन तू एगो बात भूल रहल छ, जै समय में पुनितपुर से गौना करा के लाली सेज पर यबला के छोड़ के भाग गेल रहा आधे रात का कनली बोन खेपे ले ऊ, लेकिन तोहर नारी जरूर चिन्ह जेता जरूर। आप तक गोसाई बाबा बड़ा संकट में दऽ देलकै जे 14 कनली के से 14 बरस के अर्जल पथ रहे ओकरा पोपीपुर के सीमान पर रख के समाज बाबा हम जोगी फकीर के रूप धा के पोपीपुर अपना ग्राम गृह घर चल रहल छे। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। चलियो मास्टर साहब आगे। हरे सुमर कान गुरु जी जोगिया हो मैं रगिया हो बानलो तोहरे सो किया हो बाबू सा हत चाली ये में भेली ये बाबू सब गोपीपुर नगा हत चाली ये में भेली हो बाबू सब गोपीपुर नगा एक धामा अपियन बाबू सा अहो अपने हो तो सरबा हो धापिया। आहो अपने हो तो जोगी जी। हाँ समाज बाबा। तोरा बहुत देख रहल छे कि ये पोपीपुर नगर में तू घूम रहल छे, की बात छे? बाबा, हाँ। अपने के सबसे पहले जोगी फकीर के प्रणाम बाबा, प्रणाम। जोगी जी। हाँ बाबा। की बात छे कि तू घूम रहल छे पोपीपुर नगर में? समाज बाबा, हाँ। रमता जोगी बहता पानी, जहाँ घर तहाँ घर बाबा। आहा। अपने के गांव में हम आयल छियै घूमि घूमि के भीख मांगे ले समाज बाबा। भीख मांगे ले? हाँ हाँ। हे हो जोगी जी। हाँ समाज बाबा। एते दिन भए गेलै जोगी जी कि तोरा जुकना जोगी ये पोपीपुर नगर में घूमे नहीं रहे। समाज बाबा, हाँ। अपने ई न जाने छै कि कोन घड़ी में केकर किस्मत और कखनी बदल सके छै, बाबा धर्मराज जाने। समाज बाबा। जोगी जी। हाँ हाँ। तोरा और कोनो बात छै की? समाज बाबा, हमरा कोनो बात तऽ नहीं छै, लेकिन बात तऽ छै। की बात छै? बाबा, अपने पहले ई बताबियो, ई पोपीपुर छिया? हाँ, यहाँ छै पोपीपुर नगर। आहा, बाबा, अपने तो एहि गांव के हित बन समाज सबके तो जान पहचान है। केहन ई जोगी छै? जब हम पोपीपुर नगर के छियै तऽ हम हित मन समाज के केकरा नहीं चिन्हबै? हे समाज बाबा, हाँ। अपने क्रोधी ने हुई, क्रोधी विनाश काल है छै। अपना सोचियो, अहाँके ताहि खातिर पुछलू। हे जोगी जी। हाँ हाँ। एते बात के छोड़ू, यहाँ जेबै कतऽ? समाज बाबा, हाँ। आपने पूछलिए बड़ी सुंदर बात की जेबै कतऽ। हम जेबै एहि गांव के नामी गामी पनियार कौन जेबै, ज्योति पनियार कौन समाज बाबा। ककरा कोन कहलिए? समाज बाबा, ज्योति पनियार कौन, ज्योति पनियार कौन। छी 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 छी, हे भगवान, केकर यहाँ नाम ले छियै? बाबा। हे हो जोगी जी। हाँ हाँ। ई धर्मराज बाबा ज्योति महाराज का कंचन कया तोड़ के कोढ़िया पुष्ट निर्माण कऽ देलकै। समाज वहु गत पर ई धर्मराज बाबा 12 बरस के लिए वनवास लिख देलकै। समाज बाबा। जोगी जी। हाँ हाँ। उ दुर्बल काया लेके 12 बरस के लिए वनवास के लिए, ये बुझा पड़े कि एने एने भए के पूछो, एने भए के। हाँ? समाज बाबा, आपने हमर एगो बात ध्यान से सुन लियो। हाँ। एहि गाम के नामी पनियार छै, ओ हमर दोस्त छियै, दोस्त बीतता। उ जिंदा नहीं है, उ मर गेल ये। दोस्त छियै? हाँ हाँ। दोस्त छियै तऽ की भए गेलै? तू ई जेना बात करे छ, ओकर माय जब सुनते तऽ मरि जेतै कानैत कानैत। ओकर माँ जिंदे छै समाज बाबा। हाँ, माय ओकर जिंदे छै। और एने सुनो। हाँ हाँ। कि तू जोगी महाराज ओकरा दरवाजा पर जेबो? हे हो जोगी जी। हाँ हाँ। बेटा के विरोध से जोगी जी, आहा। ओकर पत्नी, ओकर माँ पागल बन गेल छै। और ये पुरस्कार कर चलेंगे आप भाई शिव कुमार बाबू के माता जी के तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की। समाज बाबा। जोगी जी। हाँ हाँ। ओकर द्वार पर नहीं जाए, चलू या हमरे दरवाजा पर। समाज बाबा, हम जोगी फकीर छे तऽ जरूर अहाँ के दरवाजा पर एक न एक दिन जरूर आयब, लेकिन समाज बाबा, अपने जे बतेलिए बड़ा दुखी के बात छै, लेकिन हमर दोस्त गेल कतऽ यो समाज बाबा? ई जोगी जी केहन छै? एकरा समझा रहल छै कि ज्योति महाराज ओकरा ई